और मन कहियो भी सबसे महान प्रेम के बात के सुना की नहीं। रौरे मन कर बीच में मोय उ अचरज प्रेम कहानी के बताए चाहो ना। ई प्रेम कर बात अनंत ईश्वर कर बारे में कहल जाथे, जे सरग और गोटा दुनिया और जे कोनवे आहे उस सब चीज के सिरजलाए और सब मनवा जाति के सिरजलाए। बाइबल कहा थे, शुरू में ईश्वर आकाश और गोटा दुनिया के सिरजलाए। ईश्वर सब चीज के सिरजलाए और देखलाए कि सब अनैत बेस आहे। ईश्वर कर सबसे प्रभावशाली सृजन का है के ईश्वर सब चीज के सिरजलाए आहे, सबसे उत्तम मनवा जाति के सिरजलाए। बाइबल कहा थे, ईश्वर हमरे मन के बहुत ही भयानक और अचरज रीति से बनालाए। हे ईश्वर, रौर कर विचार मन मोड़ लागिन अनैत मूल्यवान आहे। उमन सब तोर योग्यता में अनैत बड़का आहे, उमन के गिनल से भी उमन बालू से बढ़कर आहे। ईश्वर हमिन के अपन इच्छा कर साथ और उकर से अद्भुत संबंध रखे लगिन सिरजलाए। आदमी मन अपन स्वतंत्र इच्छा कर साथ रोबोट कर बिना स्वतंत्र इच्छा कर साथ ईश्वर कर प्रेम और आराधना करे लगिन और एक दूसरा मन के प्रेम करे लगिन। परिवार मन भी ईश्वर कर योजना हिकाए, फलते फूलते बढ़ोतरी होई के ई धरती में भर जवा। जब वो हमार परिवार मन के देखेला तो वो बगरा दुखी और चिंतित होवेला। दुख दर्द समस्या और चुनौती मन में, परिवार और संबंध में समस्यापन, काम दबाव और आर्थिक समस्या, अध्ययन कर तनाव और भविष्य कर डर, रोग पीड़ा और निराशा, इस सब प्रेमी ईश्वर सहयोग करवाए और हमें लगिन आवाए। अतः प्रेम करे वाला ईश्वर है काए जेकर हमें वर्णन करो थी, उकर नाम येसु है के। सब उकरे से सिरजलाक, उकर बेगर कोनो हो नी सिरे छे। येसु हमार संघर्ष और दुख दर्द के बुझेला। वो हमार सब दुख चिंता और डर कर समय के जानेला। यीशु कहा थे, हे सब कटनी करैया मन और बोझ से दबल आदमी मन, मोर भीरे आवा, मोय तोहरे के सथाई देबू। यीशु उमन के एक तनिक थिथाई के देखलाक और कहलाक, आदमी मन ले तो ई असंभव आहे, पाहे ईश्वर रे कोनो हो असंभव नहीं खे। हमरे मन के नया आशा और जीवन कर अर्थ खोजे के सहयोग करेला। पाहे यीशु हमार जीवन आवेक लागिन, सबसे शुरू में हमिन के पाप से समझौता पावेक लागिन। बाइबल कहा थे, ई लागिन की सो भर पाप कर हैं और ईश्वर कर महिमा से दूर आहाए। का ई सच्चा ना लगे? ईश्वर से हमार संबंध तब बिगड़ेला जब हमिन पवित्र ईश्वर के विरोध में पाप करीला। ईश्वर सब मन पाप मन के जानेला जे हमिन उकर विरोध में करीला। पाहे जे मन धोखा, घृणा, जादू मंत्र करे वाला मन, व्याभिचारी, जान मारवा, मूर्ति पूजा करे वाला, घमंड, चोर, पियंकड़, आयो आबा के आज्ञा नहीं माने वाला और यीशु के विश्वास नहीं करे वाला, दूसरा देवता के माने वाला, झूठा कसम खाए वाला, दूसरा मन के मदद नहीं करे वाला और सृजन कर कोनो हो चीज ईश्वर से लुकाल नहीं खे। पाहे जेकर से हमरे कर काम आहे, उकर आँख भिरे सब चीज उघरल और बेपर्दा आहे। यीशु हमार पाप और बंधन से स्वतंत्र करे खोजेला, काले की पाप एक बहुत ही बड़का दुख कर कारण है के। काले की पाप कर मजदूरी तो मरण है के। पाहे ईश्वर कर प्रभु मसीह यीशु में जिंदगी जुग जीवन आहे। अनंत मोरन, सतायक, डरायक, पश्चाताप, दर्द, अंधार, तीतापन कहियो नी बुझे वाला, पानी कर प्यास, शैतान और कुकर्म। अनंत जीवन, ईश्वर कर पवित्र जायगा, कोनो अंधार और डराए भूख प्यास नइखे, कोनो मोरन कांदेक और दुख दर्द नखे स्वर्ग राज में। के हमीन के अनंत जीवन पावे लागिन संभव बनाए देवी। यीशु वो हमर पाप कर लागिन मूल्य चुकाए दिलाए, वो हमीन के बचाए लागिन एक बहुत पीड़ा मोरन कर सामना कर दिलाए। पाहे ईश्वर अपन प्रेम कर भलाई ई तय प्रकट करेल कि जे बेरा हमरे पापी रही तो सुपट ओहे बेरा मसीह हमरे ले मोड़लक। यीशु कर मोरन पीछे यीशु मृत्यु में से तीसरा दिन जी उठाए। यीशु जी उठाए। यीशु जी उठ के 40 दिन कर बाद स्वर्ग चल गलाए। जी उठना और जीवन प्रभु। ईश्वर कर हुकुम नियम हमार लागिन पाहे हमीन के विश्वास करे और हमीन कर पाप के पश्चाताप और क्षमा पावे लगिन। हमरे कर पाप क्षमा हुई और शुद्ध आहे। हमीन सभे मन बच जाप और स्वर्ग में अनंत जीवन पाओ। ईश्वर कर बेटा बेटी हो और हक दिलाक अनंत जीवन। ईश्वर का पवित्र जायगा, कोनो अंधार और डर भूख प्यास नखे, कोनो मोरन कांदे अफसोस और दर्द नखे स्वर्ग राज में। ईश्वर अपन प्रतिज्ञा में सब समय विश्वास योग्य है। तोहरे मन लागिन मुक्ति ईश्वर कर उपहार। ई लागिन मन पश्चाताप करा और घुर आवा कि तोहरे कर पाप मेटल जाओ, जेकर से प्रभु कर दिन आओ। का तोहरे मन कर इच्छा है जे अपन पाप के पश्चाताप करे लागिन और ईश्वर कर उद्धार कर उपहार लगे लागिन? काले की धार्मिकता कर लागिन मुख से विश्वास करल जायल और उद्धार कर लागिन मुंह से स्वीकार करल जायल। ओ मने कहलाए प्रभु यीशु मसीह के विश्वास कर तो तोर घरैया उद्धार पावी। उद्धार कर प्रार्थना तोहरे लागिन उद्धार करता और प्रभु के रूप में यीशु के स्वीकार करे। प्रेमी प्रभु यीशु मोर पाप खातिर क्रूस में मोरन होलाए से लागिन धन्यवाद। मोय एक पापी हेको कही के रौरे के मोय प्रभु स्वीकार करबो। मोय अपने के पाप से बचाए नहीं परबो। मोय अपन मन से मोर सब पाप के पश्चाताप करबो। मोके क्षमा करके और मोर सब पाप मन के रौर के कीमती लहू से सफा कर दे। ओहे ले मोय रौरे के मोर उद्धार करता और प्रभु कह के स्वीकार करके मोर मन के खोल दे हो और मोर ईश्वर में विश्वास भरोसा हुकुम पालन करबू और मोर जीवन के सब दिन रौरे कर स्तुति करबू। हे प्रभु यीशु तोहरे कर दया अनुग्रह और उद्धार कर उपहार लागिन रौर के धन्यवाद देवना। मोय ई सब रौरे के नाम से प्रार्थना करो थो, यीशु के नाम से, आमीन। रौरे मन लागिन ईश्वर के व्यवस्था नियम। संगी साथी मन तोहरे उद्धार कर प्रार्थना के मन से कहरा होले मैं रौरे मन के बधाई देवना। तोहरे के जीवन फिर और आगे जैसा नहीं हुई जब तोहरे मन ईश्वर के वचन के विश्वास से मान के चलबा होले। बाइबल कहा थे मैं तोहरे से कहा थो यह नियर ईश्वर कर दूत उ पापी कर लगिन रीझ मनायल जे मन घुरायल। तोहरे मन ईश्वर लगिन अनायत मूल्यवान हेका और मैं तोहरे कर उद्धार पावे लगिन स्वर्ग राज में सबकर संगे खुशी मनायल। ईश्वर सब मन के प्रतिज्ञा कर है तोहरे जे सब यीशु के प्रभु मन के ग्रहण कर अपन अपन जीवन में प्रभु के या उद्धार देवे वाला के रूप में ग्रहण करके तोहरे कर पाप क्षमा हुई जाहे। अगर हमरे अपन पाप के मान लेव तो हमरे कर पाप के क्षमा करे और हमरे के सब आधम से शुद्ध करे में विश्वास योग्य है। तोहरे बच गेला और स्वर्ग राज में तोहरे लगिन आनंद जीवन आहे। काले कि ईश्वर संसार से ऐसे प्रेम करलक कि वो अपन एकलौता बेटा के दे देलक। ई लागिन जे केहो उकर में विश्वास करी ई नाश नहीं हुई, पाहे वो जिंदगी जुग कर जीवन पावी। और तोहरे ईश्वर कर छुआ मन बन जाहा, पाहे जेतई झन उके ग्रहण कर लाए उगो उमन के ईश्वर कर बेटा बेटी हुए कर हक दिलाक, माने उमन के जेमन उकर नाम में विश्वास करे ना। और वो पवित्र बाइबल में रिकॉर्ड करल चाहे। ईश्वर तोहरे कर आत्मिक जीवन के बढ़ोतरी और भलाई कर लागिन देवे चाहेला। बाइबल में विश्वास करे वाला मंडली में उपस्थित कर लागिन हर एक जन के प्रयास करे हुई और प्रेम और बेस काम में उसकाय ले एक दूसर कर लागिन चिंता करब और एक दूसर कर संग जमगुट हो एक ना छोड़ा, जैसन की कितक जन कर रीति है, पाहे एक दूसर के समझाते रहबा और जैसन वो दिन के नजीक आवे देखबा तैसन और हुई बगरे हुई ई करते रहबा। तोहरे कर विश्वास और उद्धार के सुसमाचार संदेश के सब मन के बताए हुई तले यीशु उमन ठिन आए के कहलाक, मोके स्वर्ग और धरती कर ऊपरे पूरा अधिकार देवल जाहे। ई लागिन तोहरे मन जावा और सब जात के आदमी मन के चेला बनावा और उमन के बाप बेटा और पवित्र आत्मा का नाम से बपतिस्मा देवा। मैं तोहरे मन के जे जे हुकुम दे हो इस सब के माने के लिए उमन के सिखावा। और देखा मैं संसार के आखिरी तुलुक जिंदगी जुग तोहरे मन कर संगे आहो। बाइबल पढ़े हुई रोज दिन के रूप में तोहरे कर आत्मिक बढ़ोतरी लागिन। तोर वचन मोर पाव कर लागिन दिया ही के और मोर जीवन कर रास्ता कर इंजोर। यीशु जवाब दिला, पवित्र ग्रंथ में लिखा है कि आदमी रोटी से एकला ही जीते नहीं रह पाए, काले की ईश्वर कर हर एक वचन से जीते रह पाए। ईश्वर तोहरे कर आत्मिक जीवन के बढ़ोतरी और भलाई कर लागिन देवे चाहेला। तोहरे कर जीवन जिए के लिए रोज दिन प्रार्थना करे हुई, कोनो बात कर चिंता मत करा, पाहे सब बात में तोहरे कर अर्जी प्रार्थना और विनती कर द्वारा धन्यवाद कर संग ईश्वर कर फिरे हाजिर करल जाओ। ताले ईश्वर का शांति जे समझे से एकदम परे है, तोहरे कर हृदय और तोहरे कर विचार के मसीह यीशु में बचाए रखी। तोहर मन कहियो भी एकला चले नहीं सकब, पाहे प्रभु यीशु के विश्वास पावे हुई। कृपया मोके बताए देवा काले की तोहरे मन तोहरे कर अपन अपन जीवन में प्रभु के उद्धार के रूप में यीशु कह के ग्रहण करे चाहो ना। तोहरे कर और तोहरे कर परिवार लागिन कोनो प्रार्थना कर जरूरत है। ईसाई विश्वास कर बारे में और बेसी जाने चाहे ना, गिरजा में घूमे चाहिला और कोनो भी विषय में वितरण करे कर द्वारा sadribhasha2021@gmail.com।